नमस्कार प्रणाम। हम संपूर्ण भोजपुरिया समाज के स्वागत करता नहीं एगो नया वीडियो में। आज के वीडियो में यही जानल जाए सीखल जाए कि अगर रउआ शेयर मार्केट में नए नए बनी नए नए आयल बनी रउआ ई कन्फ्यूजन बा कि हम शुरुआत कहाँ से करी, SIP करी आकि कोनो कंपनी के शेयर खरीदी या ट्रेडिंग करी या इन्वेस्टमेंट करी। ई वीडियो के कम्प्लीटली देख ली, सारा कन्फ्यूजन दूर हो जाई। साथ में आज हमने के ई जानल जाई कि SIP बेहतर बा कि शेयर बेहतर बा, SIP के का फायदा बा, शेयर के का फायदा बा, SIP के का नुकसान बा, शेयर के का नुकसान बा, सब कुछ ई वीडियो में डिटेल्स में डिस्कस करल जाए। SIP सिस्टमेटिक इन्वेस्टमेंट प्लान हवे जौन रउआ का करनी कि हर महीना एगो अमाउंट फिक्स कर देल बनी कि इतना इतना अमाउंट हम एगो SIP के जरिए म्यूचुअल फंड में इन्वेस्ट करतानी। तो हमने के डिसिप्लिन फॉलो करवावेला SIP करल जाला। अब SIP के फायदा का बा, तो SIP के फायदा ई बा कि एमे का होला कि लो रिस्क रहेला, रिस्क बहुत कम रहेला। काहे कि अलग अलग कंपनी में पैसा लागल रहेला, तो कोनो कंपनी में लॉस में जाए, कोनो कंपनी में फायदा में गए तो ओके सब मैनेज हो जाला, एवरेज करके मैनेजिंग हो। SIP में बहुत बात एगो फिक्स अमाउंट लेके चलल जाला कि हाँ इतना हम पैसा हम प्रॉफिट कमा सकते हैं, इतना परसेंट वहाँ से रिटर्न मिल सकता। लेकिन उनमें ज़्यादा से ज़्यादा कंपाउंडिंग के जादू काम करेला, वो कि हमने जितना ज़्यादा समय तक रह सकता है उनमें से ज़्यादा हमने के रिटर्न मिलेला। एकदम नए लोग भी शुरू कर सकता है। SIP के बारे में कुछ जाने की जरूरत नहीं कि बस एगो डीमेट अकाउंट ओपन करी, ब्रोकर के होम पेज पे जाई, वहाँ SIP लिखी चाहे म्यूचुअल फंड लिखी, वहाँ सेलेक्ट करी और वहाँ से एगो अमाउंट डाले के चाहता नहीं, रउआ कितना क्षमता बाटे, कितना पैसा इन्वेस्टमेंट करे के चाहता नहीं, वहाँ से सबमिट करी, ऑटोमेशन मोड पे डाली और वहाँ से रउआ अकाउंट से हर महीना उतना पैसा कट के SIP में जाते रही। तो एमे कोनो एक्सपीरियंस के जरूरत नहीं है। मार्केट ऊपर नीचे जाए उससे कोनो खास असर पड़े वाला नहीं है। अब बात कर जाओ शेयर का, तो शेयर उ जगह जौन कोनो कंपनी के रउआ शेयर खरीदेनी उनमें रउआ अपन कुछ हिस्सा जतावेनी, चाहे वो 0.01% काहे ना हो, 0.012% काहे ना हो, कितना भी हो, लेकिन उनमें रउआ एगो हिस्सेदारी जतावेनी कि हम इतना शेयर खरीदले बानी, हमारा इतना परसेंट एमे हिस्सा बा। ठीक बा। अब वो कंपनी अच्छा ग्रोथ करी तो रउआ जितना शेयर खरीद ले रहे हैं उनमें से रउआ जितना हिस्सा बनी प्रॉफिट के उतना रउआ प्रॉफिट होई। नुकसान करी तो रउआ का होई कि जितना भी शेयर खरीद ले बनी उनमें से रउआ नुकसान झेले के पड़ी। शेयर के फायदा का बा, तो शेयर के फायदा ई होला कि रउआ एमे फास्ट रिटर्न मिलेला, ज़्यादा से ज़्यादा रिटर्न मिलेला। जैसे एलसीड का भेल 2-3 रुपये से डायरेक्ट 3 लाख रुपया तक चल गल। अब एमे जे 10,000 रुपया लगैले रहे उ 70 करोड़ रुपया बनैलक, बट उ सेल कैलक तब है, ओकरा बाद गिरे लागल शेयर। बट हाँ एमे का होला, शेयर मार्केट में ऐसा कोनो कंपनी मिल जाला जौन देखल जाला ग्रोथ अच्छा कर सकता, तो हमें पैसा लगावला फास्ट हमनी के पैसा बनेला। इनमें का होला कि रउआ अगर शेयर पे कुछ असर पड़ता, थोड़ा ऊपर नीचा होता, तो जब मन करे तब उस शेयर के रउआ खरीद सकता नहीं, बेच सकता नहीं। अब बात करल जाओ SIP आ शेयर, दोनों की कंपेरिजन कर लिया कि कौना में बेहतर बा, कौना में नुकसानदायक बा। SIP में लो रिस्क रहेला, शेयर में हाई रिस्क रहेला। SIP में एगो अमाउंट फिक्स रहेला कि इतना परसेंट हमने के अमाउंट मिलता, 1 करोड़ रुपया इतना दिन में इतना अवधि में कमा सकता इंसान। लेकिन का होला कि लंबा समय तक रहे तो ज़्यादा रिटर्न मिली। शेयर में का होला कि हाई रिस्क रहेला, लॉस होके के ज़्यादा चांस रहेला, लेकिन एमे ज़्यादा प्रॉफिट भी होके के ज़्यादा चांस रहेला। एमे SIP में विदाउट एक्सपीरियंस भी रउआ इन्वेस्ट कर सकता नहीं, अगर वह जानकारी भी नहीं है तो वह SIP शुरू कर सकता नहीं। शेयर में का करे के पड़ला कि एनालिसिस करे के पड़ला, फंडामेंटल एनालिसिस करे के पड़ला, तबे जाके रउआ इस शेयर में पैसा इन्वेस्ट कर सकता नहीं। विदाउट एक्सपीरियंस के रउआ 1 भी रुपया नहीं लगा सकत, काहे कि एमे लॉस भी हो सकता है। इन्वेस्टमेंट में का होला, SIP में रउआ रेगुलर बेसिस पे कर सकता नहीं, हर महीने एगो फिक्स रहेला कि इतने इतने अमाउंट रउआ एमे जमा कर सकता नहीं। शेयर में हो सकता 1 महीना कहनी, 2 महीना कहनी, नेक्स्ट महीना का कहनी छोड़ देनी, ढीला कर देनी, फिर अगला महीना रुआ इन्वेस्ट करनी, जब चाहे तब कर सकता नहीं। एमे कोनो बाउंडिंग ना रहेला कि हाँ इतना पैसा लगावे के बाद। बात करल जाओ कि शेयर SIP आ शेयर कौन अच्छा बा, तो SIP ओकरा ला अच्छा बा जे कि शेयर मार्केट में इन्वॉल्व नहीं होके के चाहत, पार्ट टाइम में चाहता कि हम पार्ट टाइम में पैसा लगावते नहीं, पैसा से पैसा कमा के आओ, तो ओकरा ला SIP बा। चाहे वो 10,000, 20,000, 50,000, 1 लाख के जितना भी SIP करे के चाहता SIP के थ्रू कर सकता, आ पार्ट टाइम में अपन काम भी कर सकता, आ एकदम नए लोग भी कर सकता।
अब शेयर के खरीदेला का करे के पड़ी कि हमें एक्सपीरियंस होके पड़ी, हमें समय देवे के पड़ी, फंडामेंटल एनालिसिस करे के पड़ी, तब जाके रउआ शेयर खरीद सकतानी कोनो कंपनी में। तो अगर नया बानी रउआ रिसर्च के बारे में जानकारी नहीं के तो बिल्कुल SIP से शुरू करी। हाँ, अगर रउआ रिसर्च कर लेतानी, अच्छा खासा नॉलेज बा, रिस्क लेवे के चाहतानी, तो रउआ का कर सकतानी कि कोनो कंपनी के शेयर खरीद सकतानी, उमें इन्वेस्टमेंट कर सकतानी। रिस्क नहीं लेवे के रउआ चाहतानी कि हमार पैसा भी सेफ रहो, तो रउआ कम रिटर्न मिलो, तो रउआ का कर सकतानी SIP के थ्रू जा सकतानी। तो ई वीडियो में इतना ही। उम्मीद करतानी वीडियो अच्छा लागल हो तो लाइक शेयर करन। साथ में रउआ कोनो सुझाव होके, सवाल होके कमेंट बॉक्स में पूछ सकतानी। डीमेट अकाउंट ओपन करला डिस्क्रिप्शन चेकआउट कर सकतानी। हाँ, चैनल के सब्सक्राइब कर ना भूलें। मिलतानी हम अगला वीडियो में। रउआ सबके तहे दिल से प्रणाम। जय हिंद।